फरे जाई फरे धुई कान जाई फरे जाई फरे जाई फरे जाई फरे पोपन जाई फरे सोराडे जाई फरे पोपन जाई फरे सोराडे जाई फरे जाले मीमान जाई फरे लोपा खंडन जाई फरे जाई फरे जाई फरे जाई फरे जाई फरे जाई फरे नमस्ता जाई फरे जाई जाई फरे जाई फरे पोपन जाई फरे सोराडे जाई फरे